नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। जेह्ड़ी अपडेट ऐ, ओह् बिजली दे बिल थमां सरबंधत ऐ ते इस वक्त गल्ल करचो घरेलू उत्पादक जां फ्ही व्यवसायक रूप कन्नै जिसलै तुस बिजली दा इस्तेमाल करने होन्ने ते इं'दे जेह्ड़े बिजली दे बिल आंदे न, एह्दे च 1 अक्तूबर शा किश बदलाव होआ ऐ ते ओह् बदलाव केह् ऐ, तुं'दे सारें दे समक्ष रक्खी देआं। ते बीपीएल वर्ग ऐ जेह्ड़ा, उसी इस वक्त इक फायदा जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर थ्होआ ऐ ते उस्सै फायदे पर गल्लबात करगे, क्योंकि बिजली जेह्ड़ी ऐ, हून मैंह्गी होई चुकी दी ऐ ते 1 अक्तूबर शा गै किश बिजली दी जेह्ड़ी दर न, ओह् लागू करी दित्ती गेदी न, नमीं दरां जि'नेंगी गलांदे न, ओह् लागू करी दित्ती गेदी न। ते बीपीएल वर्ग जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी फिलहाल राहत थ्होई ऐ। ते गल्ल करचो जेकर उपभोक्ताएं दे बिजली शुल्क जेह्ड़ा ओह् अदा करदे न, ओह्दे सरबंधी जेह्ड़ी एह् अपडेट ऐ, ते ओह्दे बिच जम्मू कश्मीर ते लद्दाख संयुक्त विद्युत नियामक आयोग यानी कि जेईआरसी ने घरेलू ते व्यावसायिक उपभोक्ता गितै 1 अक्तूबर शा गै बिजली दे बिल्लें गी अदा करने गितै नमीं दरां जेह्ड़ियां लागू कीतियां हियां। ते हून गरीबी रेखा शा थल्लै रौह्ने आह्ले जेह्ड़े लोक न, उ'नेंगी फायदा जेह्ड़ा ऐ ओह् मिलने जा करदा ऐ, क्योंकि हर म्हीनै 30 यूनिट जेह्ड़ी बिजली ऐ, उस खर्च पर बिजली शुल्क च कोई बढ़ोतरी जेह्ड़ी ऐ फिलहाल नेईं कीती जाग। यानी कि 30 यूनिट प्रति, गलाई लैओ, उ'नेंगी 30 यूनिट तक प्रति यूनिट 1.25 रपेऽ जेह्ड़े न ओह् अदा करने पौने। ते जेह्ड़े गरीबी रेखा शा थल्लै लोक न, उं'दे आस्तै इक अच्छी खबर, बीपीएल वर्ग दे लोक जेह्ड़े न, उं'दे आस्तै एह् अच्छी खबर ऐ। जिं'दा व्यवसाय ऐ ते जिं'दे कम्मकाज थोह्ड़े अच्छे न, जिं'दी आर्थिक स्थिति थोह्ड़ी अच्छी ऐ, ते उं'दे गितै कुतै ना कुतै बिजली दी जेह्ड़े बिल दी नमीं दरां न, ओह् लागू होई दियां न। अलबत्ता घरेलू उत्पादकें गितै 200 यूनिट प्रति म्हीना, प्रति यूनिट 2 रपेऽ बिजली बिल जेह्ड़ा ओह्दा शुल्क अदा करना पौग। ते 200 कोला लेइयै 400 यूनिट प्रति म्हीना जेह्ड़ा ऐ, ओह् प्रति यूनिट 3.50 ते 400 शा बद्ध यूनिट खर्चाने आह्ले गी घट्ट कोला घट्ट प्रति यूनिट 3.80 रपेऽ दा जेह्ड़ा शुल्क ऐ, ओह् अदा करना पौग। एह्दे कन्नै गै हिमाचल प्रदेश होई गेआ, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा ते दिल्ली च बी बिजली शुल्क दी दरें जेह्ड़ी न, ओह् 5.95 रपेऽ, 6.25 रपेऽ, 7.30 रपेऽ, 7 ते 8 रपेऽ प्रति यूनिट जेह्ड़ी ऐ, इत्थै दर्ज कीती गेदी। ते जम्मू च फिलहाल, जम्मू कश्मीर दी गल्ल करचै ते एह् जेह्ड़ी नमीं दरां न, ओह् लागू कीतियां न। जम्मू कश्मीर च बिजली शुल्क पड़ोसी राज्यें दी तुलना घट्ट ऐ। में तुसेंगी आंकड़े बी दस्सी दित्ते न कि किस चाल्ली कन्नै, बाकी गल्ल करचै हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा ते दिल्ली च गल्ल करचै ते 5.95, कुतै 6.25, कुतै 7.30 रपेऽ, कुतै 8 रपेऽ जेह्ड़े न ओह् अदा करना पवा करदे न। ते जम्मू च 3.80, जे तुस 400 यूनिट जेह्ड़ी ऐ ओह् इस्तेमाल करने ते 200 यूनिट पर तुसेंगी 3.50 रपेऽ जेह्ड़े न अदा करने पवा करदे न। ते बीपीएल वर्ग गी घट्ट कोला घट्ट दिक्खेआ जाए ते 1.25 रपेऽ जेह्ड़े न ओह् देने पौग, जेह्ड़े बिजली दे बिल दे अकॉर्डिंगली उं'दे बनग। इस दौरान गल्ल करचै जम्मू कश्मीर च आखिरी बार जेह्ड़ा बिजली दा शुल्क हा ओह् 2016 ते 17 च, ओह्दे दौरान बदलाव कीते गेदे हे ते उस स्हाब कन्नै हून मात्र 8% शुल्क दी जेह्ड़ी बढ़ोतरी होई, यानी कि 16 कोला लेइयै 17 तक्कर जेह्ड़ी परानी दरां ही उ'नेंगी बदलाव दे परैंत गै ओह् अखीरली बार जेह्ड़ा हा ओह् बदलाव कीता गेआ हा ते ओह्दे परैंत गै हून तक्कर 8% दी जेह्ड़ी बढ़ोतरी ओह् कीती गेदी ऐ। इस दौरान मुद्रा स्फीति दी गल्ल करचै ते 24% तक्कर ओह् बी पुज्जी चुकी दी ऐ ते जेईआरईसी दे मताबक जम्मू कश्मीर च बिजली शुल्क ऐ जेह्ड़ा ओह् पड़ोसी राज्यें दी जे तुलना करचै ते ओह्दे कोला घट्ट ऐ, जेह्ड़ी इक जम्मू कश्मीर दे वासियें गितै अच्छी खबर बी ऐ। दिल्ली ते राजस्थान च लागू बिजली शुल्क दे मुकाबले जम्मू कश्मीर च बिजली शुल्क दी दरां जेह्ड़ियां न ओह् अद्धियां न। बिल्कुल, क्योंकि जित्थै 5 ते 6 ते 7 रपेऽ जेह्ड़े तुसेंगी अदा करने पवा करदे न, उत्थै जम्मू च तुसेंगी 3 रपेऽ ते बीपीएल वर्ग गी 1.25 रपेऽ जेह्ड़े न ओह् देना पवा करदे न, मतलब प्रति यूनिट दे स्हाब कन्नै। ते इक अच्छी खबर ऐ। ते इस वक्त जेकर एह् गल्ल करचै इस पूरी खबर गी लेइयै, ते गलाया जा करदा ऐ कि 5 वर्ष दे दौरान 9% दी बढ़ोतरी जेह्ड़ी ऐ हून दिक्खने गी थ्होई ऐ। ते तमाम उपभोक्ता जेह्ड़े न सिंगल फेज 200 यूनिट जेह्ड़ी इस्तेमाल करा करदे न, उ'नेंगी 3.10 रपेऽ बिजली शुल्क जेह्ड़ा ऐ हून अदा करना पौग। ते इस्सै चाल्ली कन्नै बक्ख-बक्ख जे घरेलू उत्पादक होई गे, व्यावसायिक उत्पादक होई गे, उ'नेंगी मद्देनजर रखदे होई हर इक जेह्ड़ा रेट ऐ जेह्ड़ा ओह् बक्ख-बक्ख स्थानें पर दित्ता ऐ। लेकिन इस पूरी अपडेट च जे कुसै गी फायदा पुज्जै ते ओह् गरीबी रेखा शा थल्लै रौह्ने आह्ले लोकें गी, क्योंकि इस बारी सरकार ने उं'दा सोचेआ। ते क्योंकि दिक्खो, हर घर बिजली पजाने दा बी इक संकल्प लैता गेदा ऐ सरकार द्वारा, ते एह् संकल्प ताइयें पूरा होग जिसलै लोकें गी बिजली जेह्ड़ी ऐ ओह् घट्ट रेट पर थ्होग ते ओह्दा गै इक नतीजा ऐ कि बीपीएल वर्ग, गरीबी रेखा शा थल्लै रौह्ने आह्ले लोकें गी एह् फायदा पुज्जा करदा ऐ। फिलहाल अ'ऊं गै कोशट कीती तुं'दे कन्नै मलाटी करियै, बडलै बडलै तुसें गी बडलै आह्ली नमस्ते बी गलाइयै ते कुतै ना कुतै इस अपडेट गी बी तुं'दे कन्नै सांझा करां। फिलहाल तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।